हई देखा ना मौगी के गजबे बा एकदम। हम जाता नहीं बुड़को कनी के कहे हम अकेले नानू काम धना कर में अकेले काम धना करत करत एकदम मर जाता नहीं। अब हई आराम से सुतल भाई खराटा मार रहल बड़ी। हट एगो हम ही खाता नहीं सब कोई खाई तो हमू खाए ना तब भूखे रहम। देख कुम करनी भौजी सुतल रहे देख बोलिए मत ना देख कुम कर दे रुक रे लफड़ी तुमसे तो कुछ ना देख ना मार के कपाल कुम करनी फोड़ देलस रे। देख चुप चुप इतना जगह दे छोड़ जान जाए देख देख चल भाग। ए दीदिया इथु बिगतिया ना रुक रुक चल भागना तो जागती तो सब अभी ऐसे उठा ले माई भी जाई माई बोलिए मत बताइए मत करो हम निकल भी नहीं ठीक हूँ चल चल बड़ी निक लागत है खूब करूँगी माई चल झाड़ू मारे के रहे सोत बनी है नींद लगल तनी मनी अखिया 2 मिनट बंद कर लेनी कैसे बर्दाश्त करी छोटो के कोनो काम कहा ताटे तो कोनो काम करे जाते बेचारी तो आता ना कर बुझा ताटे कि रात भर कमीनी करती है कर नींदे पूरा नहीं खे होखत हैं कर दे दादाजी हमारा का करे के बाटे हम तो बूढ़ पुरानी बनिया जबानी कल ना रहब नटंकी का हो चढ़ जा मेरी करे जावा प घर में 4 हाथ के घुंघुट निकल ले बाड़ू बोलल पता कहबो कि नींद लइका होके के बा घुमाने ले बेटे कि तोहर नींद आवत रहत टे एगो उ होके करे तो होके कि चल भाई दूसर दे बेटे तोकर बाते अलग आता ना चिल्लाई ना जी रो गजब कबो करी ना हां गजब करेनी मम्मी जी तोहरे देख अरे माई रे का बोल जी अरे ए बड़ा की गजब कबो रो कर लागी ना ना का चिल्लाइले बानी लागत है कि एकदम मेथी कहिए। अरे हम क्या नहार नहीं रहो सरी ई कहे जी अजी मम्मी जी का भइल हमारा के देखनी गबे से तब जबे से कोइले बनी ऐसे ए मम्मी जी का भइल अरे हां हमारा के देख के हाय हो का बोल हमर घरवा के लोग के राम बाल भेजिए ना ये बहुत हंस रही है यार मम्मी जी का हो गल बजे ए सुना बहु रुपया जन अपन रूपवा ऐसे कइले बाऊ ना त कमे बनावा 12 रूप के ठीक ना हम चिल्ला भी नहीं खी सकतनी ई का जरूरत बाटे तो मम्मी जी पहले भइल नहीं खे हई देखा ना कोनी एकर धोइले पर का हो कुछु और की कहता हूं रे नींद लागेला एने के आदमी के नींद ना लागेला का हो गइल झाड़ू लगाओ तो हमरा के न छुआ काहे जी हमरा जे करे त धक धक करे तेल लगावे जे तो घर ना टंगरिया फेंकी ना हमरा के मत छुआ अचानक कैसन रूप धले ले बाड़ू ल अब हमार रूपवा इनकरा पसंद अच्छा रुको तारा हम बताओ सही कहू ना घर के मुर्गी दाल बरोबर एगो बात कह दी कनिया काम करे के बात कर न त हमरा के डरवावल मत कर हमरा डर के मारे आवाज ना निकलल हवे मन देखा कर घर में मत आइया सब भूत आइल बाटे भूत आइल बा कहां भूत आइल बा हम भूत ले डर लागेला देख तो हम शर्ट के बैठ गए काहे डर लगता कोहनी हमारा के देख के कहता नहीं ए विपत्ति हमर हाथ से बुझाता कि बाथरूम लग जाइए तू दांत चियर तरी रे और खोद देखो तो रही कि सुघर सागर लड़की भी लंबा चौड़ा भी है खूब काम करता हटलू कि ना
तू क्यों नटंकी लगल बड़ तनी बताओ तो। देखी मम्मी जी कोची कहाला उनका में गलती नहीं खेरौरा में सब गलती बा ठीक ना। बताई रवे ने देखे गई रही सौरी में सब जाकर रहल त हमर माई सुतु करे वही घर से हम आँखिया पर छोपनी धरा गइल बा। हां माई जन्म देत रही ना तो हई ताकत रही भगवान जी भी से ना। ना मैं नानी बतावत एगो रहे बात कहीं हमारे इतना हादसा मांगल बा अरे माई कहां अब जाई। भैया जानते इसका कहेला रोज भौजी के कहलन कौन दादा। देवता की गोड़ हाँ। सवार हरु हमरी खाती जमी पे मुंह देखला हरु अपन काहे जी देखे गोली तक तो खूब सुगर भौजी बाड़ी खूब सुगर बाड़ी आज भौजी इतना बेकार हो गईली। सही से ये बताइए आ तू सही से बताइए है माने कुछ एथु कहले बड़ू आ कि अपने से बनैलु कि ई कहलिए से सही से का बताओ। कोइले बनी हम हम छी खेले जातनी आप हे नया पूजा पहिले। के ना ऐनक में निहार पहिले कैसा बता। लागत अरु बानर के तरह यह जान ली निहार के आवा जल्दी आवा घर में जो नटंकी तो लगले बड़ सही से बताइए के कहले बाटे। हां मत बुझी जानते आगन में सुता रहली कुम करत त मम्मी जी का करते ई के कहले बाजी हमार काहे नौकर के बना के रखल बन जा हमरा के। त तू तो कहीं पस्तर जा तोर भैंस नियर। देखी छिनार लोग हमको साफ साफ कह देते बता दीजिए कि कौन जानी कहले बनी जा। हमनी के थोड़ी अरे तार देह बातरा कुछ हो जाए तेरा पता नहीं खे ये कोनो मतलब है कि कोई के सुतला का फायदा उठाइम जा। देखा भौजी ऐसे कहाला कि सुतल जाला ना त कुत्ता के तरह सुतल ए जाला भौजी। तुरंत जाग जा ए भौजी बारा तोर मने ये कोनो मतलब हवे कि कौन काम कहा तो कहीं जाते तो पसर जाता रही घर में केहू कितना बर्दाश्त आ करी? त हम निकल के रही जा बहरी के बेटा के सुना, कुछ कर दे अभी बात कर देव तनी ठीक नु कितना बजे तार जेठानी हनी हम जिनके पर कर के तरह ना देव हम आखिर बोले तो कौन की बड़ की बोलत सुती जा जा सुती जा रवा लोगिन नार वाला लोगन का मुंह करे के हाड़ी मत टिक देनी ना ना भंटा में टाल देनी ना तो कहत रह जी की का करे। टंगी ह ठीक नु अरे वो चला चल हमार का पर्दा तो चल हमरा के डरावा थाली सा हम चिरई ना के आदमी कहि ना रहे के ठीक होता धक गलवा दबादी से तो ठीके हो जाइते चल हमार का पर्दा बा है धक धक मेथु बोल बेटा हमर डर समाइल बेटे जाके पानी पियो पानी पी काय खाती पानी पी रे मर जी बिस ना मर जे तो के तो लोग का बिया ही बतावा ना चल चल के कपड़ दब चल खाली तोहन के अधिका काम रहत है चल सा भौजी अरे कोने बालू हो काजी अरे भूख लागल बा ला भाई खाना उना दो आके आके तुम खा ले नहीं सुतल बालू दा का कहत बोली का दिन हुआ के सुतल है रात में ना का सुतले हो भौजी बोली का कहत नहीं भाई खाए के चाही भूख लागल बा सुबह से खइले जाके नहीं मांग ली दूधू के मेहर घर में रखल हनी वो लोग ना दिए मतलब का तू दे दू तो गड़ जाएगा हमरा के ढूकी ना खाना हम ना खाना काढ़ा बेबरा जाई तो मांग ली काहे भौजी घुंघाटवा काहे टान ले हो एकदम लगत हो के एकदम आजे उतर ले हो एकदम देखी आज के दिन हमार मुंह मत देखी आज हमार मुंह देखाई के रसम ना हटे आज हमार मान दिन हटे तो जड़ी घुंघाटो उठा के बात करे काहे तोपले बाड़ू मतलब हमरा से कम ले जाके हम तो देवर होई जी कहत इनु कि आज हमार मान दिन आज कोई हमार मुंह ना देखी जड़ी भैया से ले तो चलबो करे तो हमरा से का ले जाए देवर री देखी ओही रे दादा अहिले दादा रा दुनो में हरियन के करतूत हटे ये कौन शकल बने लगे कि हनुमान जी बनल वाले उड़बो ऊपर पूरे गाल में लाल लाल लगा के चुप रही देर मत खिस बराई सुतला में ये कोनो मतलब होके लगे सुतला में जेकर मन जोन रंग दा ठीक लगैले बाड़ू दूधू को कपार पर साढ़ बैठा के रखले बानी जे तांडो मचावे खातिर घर में ई जरूर दूर चुड़ैले गामा एकरा अलावा कोई कर ही ना सकेला भाभी ये है बताओ तो मुंहे ना के सब उठला लब भेर देले बिया हम जाता नहीं अपने से खाना निकाल के खाए के पड़ी देखले ना चुड़ैले से मांगत है कने बिया